जान तड़ू लेकिन इस साल वो दिन हमरे के सुहाग रात के दिन है हाँ ई लइका साला हमार सब मजा किरकिरा कर देले सामने सही कहता नहीं हाँ जब तनी से मूड बनल है तब वहीं बीच में कबाब में बहड्डी बन गई। अरे हम तो वो दिन अपन जब चेहरा देखनी न शीशा में हाँ तो हम बुझाओ कि दिलीप कुमार है हम आ तो हम तो मधुबाला लगता आए हम तो एकदम मधुबाला हाँ नु तो तुम मधुबाला रहलू यही से हम तरह से बियाह कइनी हाँ तो हम तो रहुआ के दिलीप कुमार बुझ गए नहीं आए दिलीप कुमार दिलीप कुमार से एक तनिको कम मत बुझिए हमरा के हम लागतो बनी दिलीप कुमार लगते कि ना दादी ए तू फेर साला कबाब में हड्डी फेर का हमने जब बतिया सत्ता आजी बस रे दादी हां ये तो बात तो है 3 गो कह ना कह तू तीन बियाह तैला हां हमारे तो नहीं थे हम तू थले मर दे अरे साला बताओ ये हम 3 गो बियाह कहनी तीनों रखनी नानू इतिस आई तो तीसर की माई है हनु दू जानी नईखी तब रुटी सर की बाड़ी तो हमारे इतने तरह दने ये दो देखला अरे भाई तो मान ला तहरा से बड़कू जना के पहले होई तब नु तहार होई तो पहले उनकर होके दो दे तला थयान हो दिल बने हमने तो तला अरे सयान तो होई है गइल बाड़े रे जब हम हो सकिले सयान तो ते ही है वे हैं हम बियाह ना होई पहले बड़कू जना के होके दो तन देता तन व्यवस्था बनावत थी हम व्यवस्था बनाओ तन कोनो अगुआ तिल कहरु आवे दे बारा मन कहता बियाह तरी अरे जो ना बड़ा मन करता बड़का भाई पड़ल बा इनके बियाह के सुझता थी बाबा दी ध्यान दिए तन हम थेते तल जा ना जा धातन थेते ने रात निक तोला पर थे खेते टोला पर से सारे पता ना चला देखा तारू ये ही करता है साला आ त का देख के करता के जब बापे के ऐसन गुण त लइके उहे न तो सीखी बापे के गुण कौन मान खराब बा बाप के गुण खराब बाटे के हरे प्रणाम गोर के गोर लागत तनी हाँ। चाची तारो के हां प्रणाम खुश रहो बैठी कोई से बाबू रास्ता हां चाचा का हाल चाल केने से अभी ओ टोला में से आवत तनी घूमे गई रहनी है तनी उहे अपना काम धंधा इहे सब हाँ, गांव ना। खेती बधारी इहे सब चलत ना ठीक बा एक जना के भगवान है बताई सर कबाब में हड्डी आओ कहां चाची तार तबियत कैसन बा तबियत तोहरे पूछला भी नहीं कर तबियत माने ठीक ना रहता पिछला बेर आई रहनी तो चाची के तनी तबियत बिगड़ल ई लागत चाची रहे। ना रही ओकर दोसर रही ये सारा कंफ्यूज हो जाता है सर अच्छा चाचा उ सब बात के छोड़ा हां हां कहत रहनी कि बड़ा बढ़िया एगो शुभ कार्य खातिर आई रहनी है बोला ना बाबू हम ओ टोला से भी आवत तनी अच्छा ओ टोला में एगो लड़की बड़ा सुंदर एकदम करिश्मा कपूर लेखा अच्छा एकदम देखनी है लड़की के मकान हाँ। एकदम बंगला एकदम 4 गो नौकर गाड़ी करेटा लागल बा अच्छा आयो दादा रंगा फिर बियाह करे तनिका जी अच्छा जी सुन ना बतिया सुन ए पहले हमर हो गइल बा चाचा एक बार सुन ली ना हम नहीं की सुनत साला अभी तक कुछ दिन पहले हमार बियाह भइल अब का ना राउर बियाह के नहीं की कहा तब केकरा बियाह के कहता है राउर बियाह के वही से न कहनी बतिया हमार सुन हां तो बोलो ना भाई त गई रहनी है हां तो लड़की तो पहला बात करिश्मा कपूर अच्छा बंगला बॉम्बे से भाग नौकर, के आइल बिया का ना बंगला बॉम्बे से थोड़े भाग के आइल करिश्मा कपूर तू कला हाँ करिश्मा कपूर भी लड़की अच्छा माने ओही लेखा ओही हां हां लेखा बोल तो खूब बढ़िया मतलब दहेज उहेज में कोनो दिक्कत ना हुई हां हां हम सोचत रहनी हनु हां कि बबुआ के बियाहवा हो जाइत बाबुआ के हाँ इहे बात अच्छा इहे हमरा बात। लड़का के बियाह खातिर कहत हाँ ने बड़कू जना के बोले हां हां त हां बोल बाबू सब कुछ बहुत बढ़िया बा हाँ, हाँ। हम इतने चाहत रहनी हनु हाँ, कि बबुआ के बियाहवा हो जाइत हां हां और लड़किया से नु तो भागवा चमक जाइत हाँ ई तो बात बाटे हमार लड़का बाबू हमार लड़का सोना है सोना ना उ अरे तो बा जाय रही हम सोना तो नहीं खेबुआ हीरा है हीरा ना वाला साफ लड़का। चमकेलन एकदम चमकेलन चमकेलन हमारा लड़का के एजुकेशन सुन ले बनू खाली पढ़ाई लिखाई सुन ले तो बेहोश हो जाइबा अच्छा चाचा एगो और बतिया सुन ल बोला ना। उनियो से कुछो शर्त बा हाँ बोला ना लइकवा नु खाली एगो सीधबक चाहिए लेकिन सब तो ठीक बा खाली सीधबक होए के चाहिए मैंने लइका। सीधा होके के चाहिए सीधा होए के चाहिए हमारा लड़का लेखा तरह मिली संस्कारी के हम हो। तो जानते है, बानी हमारा लड़का लेखा संस्कारी आज ले जवान में एक जना लड़का नहीं खन ए दारू तो दारू है सिगरेट ले ना पिए का दो करत रहनो सिगरेट ले जिंदगिया में। सिगरेट
हाय खैनियो कबो तकबो नहीं खकोरत हाँ खैनी तकबो मान नहीं लो है। ताकेला ना खाली खा ले खैनी एक दिन गुटका कथी तो रगड़त रहले हां मान लो लड़का हाँ दारू नहीं के पियत अच्छा अच्छा खैनियो ना खाई अरे हो ना सकता। जी अच्छा, कौनो रउआ बात खाली नहीं। मलत रहे रउआ के देवे खाने हाँ हमरा के देवे ई खाती खा ले ना हाँ तो उहे कहत रहनी कि उनकर बियाहवा अगर उनका से सेट हो जाई हाँ हाँ तो बहुत बढ़िया हो जाई हाँ तो हो जाई एबे कौन बैठी बैठे मर्दे पे हो जाई उ लड़का माने सोना हीरा मोती हमार लड़का जोन बैठे माने ओसन लड़का ए जवान में पिया नहीं लेके थे खोज है त ऐसन दामाद नहीं ना मिली पियावा थीवान थे अनहान भइले आई देवन तनी देहिया प डाल डाल ए भाई ई तवन हमें हो का दने तवन पीते दुरल बाते ए भाई ते ह भैया तू ए मई साला पंखवा काहे बंद कर देलन रे पंथवा हां अता हाथ सुतल वाला देता तलो कहा बेड में पानी बेदे पे नहीं था नाला ते तदरी वालो नाला ते तदरी है देता अरे हाय बुधाइल तू तल ना था के बाउली में माली ए ई तैया ते तू तरे ला दला तारा तारे तू तो पिएला है नहीं तू ता पिए तला छोड़ अरे छोड़ा त बाडी दनिया तो बड़ा मारी है गरिया है अरे कौन बाबूजी रे कवन बाबूजी अरे बाबूजी को भुला गई लता ए बाबू ए भैया तने आराम से चला मैं दे में हिल नहीं हम दी साला हमरा कुछ सुते दे गिल के मर दे हम थूदे अरे बा हेलो फुल हो जाए कैसे अरे दे अरे साला हो न चल तोर माई ही आ ए हेने चल ना हेने तू ने का हाथ पेले बाड़ू बाबूजी दारू में दारू ए बाबूजी हां भैया पी तो बहुत माने पी के भाग बाड़े बैठ अरे बैठा ना ठीक का हो चचा का हो चाची तू तो कहत रहलू कि बबुआ त कुछो ना पिएले ई त पूरा पी के भूत बाड़े आ तू तो कहत रहलू कि हमर बबुआ डायमंड बाड़े अरे मर्दे का पियले बाड़े ई दूध पियले बाड़े दूध पी के आवत है दूधवा में इतना नशा होला का अरे जौन दूधवा पियले बाड़े नु उ गैया दारू पीले होई तो हो सकेला ओमे निशा हो राम गइल राम राम का हो चचा हाय तू तो 3 गो गंगा नहैला हां आय हां हां 3 गो बियाह कैला हां हां हमरा नइखे बुझात इनकर कहूं गो होई अब बाग मत है जा इनका के लेके भीतर जा जा ले भीतर जा लो सोना चलो, चांदी। तू का होने ए लागल हमारा बारू सोना फालतू चांदी। वाला काम रे दारू के निशा में कुछ बुझा ला माई नु आवेते हाय हां ना चल गई सुना बाबू हमार राजा सही बताव कि आजकल के नहीं खेले तनी मनी जुगे जमाना उहे बा जे माइंड के ज्यादा काम करी थकान हो जाता क्वालिटिया चाही नु बाग मार दवा क्वालिटिया चाहिए हैला हैले है भाई चाहिए जो एक बोतल सुना तू मारे ना खाली उहे मरी है तू मारा आउ रे बताऊ दे बाबू कैसा हूँ ओकर बियाहवा तय करवा दे बाबू है और तनी बढ़ा के दे देती हाँ तो फिर कह दे बन पारा बन एक बाद फिर बढ़ा के हाँ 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 चली ठीक बा हो जाई निश्चिंत रही पक्का नू पक्के समझी हाँ तो ठीक हो बा गइल। ओके लगन में बियाह करवा दी हमरो लड़का के हाँ हाँ हो गई चाची बस हाँ, आशीर्वाद दी हाँ, तो प्रणाम ठीक है वाह खुश रह बाबू वाह वाह आए देखल कैसे हो गई हैं? चल इन लड़का के शादी कैसे हो जाए हाँ। बाबूजी आए सुना है पहले होने से हट चला सब आके उजिए काहे बैठा तर सर रहे हमरा दहिया में कांच मसाला है ना बैठ तोर माई नहीं आऊ हां वे तो माई है ना हाँ तो बैठ ना है ने बाबूजी हाँ हमार बिया ना होई तू 3 तो बिया तले अल्लाह चले बियाह खातिर क्वालिटी चाहिए 3 गो बियाह खातिर क्वालिटी चाहिए 3 गो का हम 6 गो बियाह कर ले अरे नहीं ना अब का बियाह करे हम को बियाह को ले हम बियाह है ना करे एको को माने क्वालिटी कहत नहीं 3 गो कैसे हो गई आज केहू के एगो नहीं के होत हमार 3 गो काहे हो गई क्वालिटी चाहिए बाजी तो हमरो बियाह तरा देता बियाह तो हम कुकुर के करा दीते त साला आदमी हवे बुझले जब ले हैसन दलाल धरती पर रही है नु अब के नहीं रहला है ओइसन बियाह करावे वाला दलाल जब ले धरती पर बारे सन नु त आदमी हवे साला कुकुर के हम बियाह करा दी त चिंता का कइले बारे रे भइलू देख दारू पी के आई तोर भैया ओकर तय हो गइल
ताहे भाई 500 में तय कर देनी है। तो फिर अब राउ तू चौथा बियाह तब तरबा ए जाओ चौथा बियाह ना करे हम तू तरबा देखा तड़ू ऊ खाचरा बाटे हम कुछ कहनी हम एको शब्द कहनी हम तने ढीले जे काटता बहुत दिन से तो तनी हेर द नहीं ढीलवा हेर लड़का काटता कुल मजाक उड़ावत रे। मजाक का उड़ा यहाँ तो साला अपन बिया होता हमारा तो साला 3 गो बिया हो गए साला चौथा करे हम ना करे भाई ना हम ना करे लेकिन हो गए 3 गो केहू के एगो नहीं के कैसे घिघिया चले भाई बिया साले बिया ना करे चले मुंह ना देखला हां चप्पल से मुंह खराब कर हौ दलालवा जोन बानू ओकरा के एकदम फिट रखे के बाद जब मन होई तबे बिया कर ले का ठीक है बा। हां ठीक बाटे हाँ हाँ हेरा